है एगो बात तनी बताओ तू समझाई के कैसे 900 गुंडा मरलू झुलनी तर दबाई के। है एगो बात तनी बताओ तू समझाई के कैसे 900 गुंडा मरलू झुलनी तर दबाई के। राजे आज झुलनी के जइहा तू बताई के, राजे आज झुलनी के जइहा तू बताई के। अब के जनवा तोहरे जाई झोलने तर दबाई, अब के जनवा तोहरे जाई झोलने तर दबाई के। जानी जाई बराज या महाराज लगे जाई, जानी जाई बराज या महाराज लगे जाई के। अब के जनवा तोहरे जाई झोलने तर दबाई के, अब के जनवा